जानथे तो जिमीकंद खाथों तो मोर दांत कइसे किटरथे साले, मुंह इतना खजवाथे कि का बतावंव, एकदम आत्मा चूर जथे। अउ जब भी तोर घर जावंव, तोर मइके जात हंव तो साला एक झन ह परेशान कर देथे। ओकर से मैं बहुत ज्यादा टेंशन में हंव, पता हे? काबर हो? कहीं भी छेड़छाड़ देथे, मजाक करे धर लेथे, अबे भांटो भांटो वइसे कि चिल्लाय धर लेथे। लेकिन कहीं सो आज फोन आइस, पता हे, आज आने वाला हे। हाँ। हाँ। तो तें अपन भाई बर का सब्जी, अच्छा से सब्जी बना के रखबे। तो अच्छे से साग बना, अउ टुरा ल नया नया कपड़ा पहने के बहुत शौक हे का? हाँ। एती तेती घूमत रहिथे, अउ गाड़ी चलाथे कि सुने में, हाँ? हाँ। गाड़ी वाड़ी देख ताक के चलाही साले, एके झन तो हवे। हाँ। ठीक हे, जा आही, अउ देख खाना वाना बना देबे तोर भाई बर अच्छा से। मोला फोन लगा रहिस हे, पहुँचतेच वाला होही वहाँ। जीजा के घर आ गेंव यार, जीजा के घर आ गेंव यार, जीजा के घर आ गेंव यार, जीजा के घर आ गेंव यार। ए भटरी का करत हे? ए दीदी हो, कुछ लावा वो। राम राम भटरी महाराज। कइसे मोर पेट ह गुड़गुड़ावत हे भैया? बाहर बैठ के आ। बाहर बैठ के आवंव। कुछ रखे हस खाए के? कुछ नहीं हे। कुछ नहीं हे। भटरी महाराज, कुछ उपाय बता दे। का के जी? मोर पेट निकलत हे भाई। पहले बाहर बैठ के आ न जी। पहले बाहर बैठ के आवंव। वाह रे सारा बेटर लोदर्रा। ए भटरी महाराज, भाई दे न 10 रुपया चिल्हर होही त जी। यार, मैं नहीं मांगा, मुझे कुछ नहीं मांगा। कुछ होही त वो। दे ना भटरी महाराज, 10 रुपया रखे होबे त जी। क्या दीदी, पाँव परत हंव। बिकट दिन बाद भाई तें। का करबे दीदी, अभी लॉकडाउन रहिस हवय, का नाम से हवा आवत नहीं रहिस हे। हाँ। जा, मैं पानी लेके आ। ले। हमर घर में आबे त बड़े बड़े दीवान किथे साले, यहाँ दोलखा ल पावत हन खटिया साले ला। हैं? ले ला दीदी, ला पानी ला। अरे का बताएं गरवा के नाम से का। ए नोनी, गाय देखत का बछरू ला? हाँ, देखी। फोन में बात करी त कहाँ भग गिस हे। No, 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 no. अरे भाई, काबर भागत हस तें? का करबे दीदी, ये भाटो सठिया गे हे। कइसे भागत रहे तें? तहीं ह थोबे डरवा होबे। या, मैं ह गरवा खोजत खोजत रहती, यहाँ गुस्सा गुस्सा में। कइसे डरा गे तें जी? चल बैठ, बैठ, बहुत दिन के बाद आए। चल बैठ। यार, पानी। गोड़ हाथ धो। हाँ, हाँ। कइसे डरपोकना, डरपोकना किसम के रे भाई, अरे? मैं तो देख के डरा गया। तो तें डरवाबे त नहीं डर रही। मैं ह गाल खेदत खेदत गुस्सा में तो रहे हंव। वो का जाने वो डरा गया, मार बुरा दी के। तो तें अपने गुस्सा में आवे अंदर करके तो नहीं डर। जीजा के घर आ गेंव यार, जीजा के घर आ गेंव यार, जीजा के घर आ गेंव यार। आ जीजा, एक ठो उपाय पूछत हंव जी। का बात हे जी? मोर पेट काबर एकदम फूलत हे? अरे तें का चिंता करथस रे? अरे मोर रहले कोई टेंशन नहीं, मैं तोर हर चीज के उपाय मैं दे देहूं। ए मोर रहले तें चिंता करथस, सुन बताओ मोर बारे में, का का चलथे मोर बारे में? तें तो मोर जिगरी हस यार, मैं तोर लिए कभी बुरा सोच नहीं सकंव। जो मैं बताहूं वो रास्ता सही तरीका से जाबे तो सही तरीका से तोर पूरा जतना भी फायदा होही तोरे लिए मैं बोलत हंव। मोर बात ले विश्वास कर, तें 11 झन ला गाली देबे, ओखर बाद तोर ऑटोमेटिक स्लिम हो जाबे। ठीक हे? हाँ। तें तो मोला चिखला म बोजे रे सारा, आज बदला लूहूं। सुन, जेन नंबर तोला पसंद आ जाए, हाँ। जेन तोर अच्छा पहचान के, हाँ। ओला फोन लगाबे अउ फोन में गाली देबे। हाँ। 11 झन ला। ओकर बाद ऑटोमेटिक तें सिंपल स्लिम मोर कसे बॉडी बिल्डर वाला हो जाबे। हाँ। ठीक हे? तें तो मोर जिगरी हस यार, मैं तोर लिए कभी बुरा सोच नहीं सकंव। जो मैं बताहूं वो रास्ता सही तरीका से जाबे तो सही तरीका से तोर पूरा जतना भी फायदा होही तोरे लिए मैं बोलत हंव। मोर बात ले विश्वास कर, तें 11 झन ला गाली देबे, ओखर बाद तोर ऑटोमेटिक स्लिम हो जाबे। ठीक हे? हाँ जीजा, बढ़िया बात आज। मैं आजे ले चालू करहूँ। पानी दे, पानी ले। तोला इतना मारहूँ रे, जान डरे, वो तो डरबे साले पैंट में। अरे दीपक, इतना मारहूँ रे, इतना मारहूँ, तोला भजिया कस उबाल के मारहूँ। हाँ विजय, कहाँ से रे? अतका मारहूँ, अतका मारहूँ ना, इतना मारहूँ, कुकुर के पीछू में लटका के मारहूँ। मोबाइल के, मोबाइल के अंदर मारहूँ तोला। हाँ, तो एक बार आ तो रे सामने में रे, एक बार आ ना रे। हाँ विजय, तोला इतना मारहूँ रे, इतना मारहूँ ना, तोला इतना मारहूँ, कुकुर के पीछे बांध के तोला मारहूँ। साले ओ टुरा के हिम्मत कइसे होइस यार, मोला गारी दे दिस। अरे भाई, महूँ ल मारिस यार। अइसे का? महूँ ल दे हे। चल साले बजाथन। साले बहुत होगे ओला। का हिम्मत होगे, चल तो। चला रे। बजाबो। चला तो साले ला। चल साले, अब देखे जाही। साले हमन ला गारी दी। गलत में खिसिया मोबाइल में चिल्ला दे हो, मैं आराम से पतला हूँ। ये दे साले। चल साले, हमन ला गारी देबे। हैं? हमन ला गारी देबे। हैं? काबर मारे हो रे सारा हो, सारा बेटा हो। वाह जीजा, मोला 11 दिन बर अच्छा पतला करेस तैं। हाँ, रुक जा, फोन लगात हूँ। अच्छा बतास यार जीजा, तैं अच्छा फार्मूला बतास यार, मुड़ी कान फूटत ले मार दिस यार, कनिहा गोड़ हाथ माड़ी कान सब छोड़ा गे यार जीजा। अब कइसे लगिस? कइसे कहत रहेस? अउ तोर गांव में जाथस, मोर बुराई करथस। तेकर से जानबूझ के मैं तोर ये उपाय ल बता रहे हंव। अब सुधरबे। गारी देत रहेस ना, अब सुधर जाबे, अब नहीं लगे तोला। ये जइसे करनी वइसे भरनी। भोग साले। हाय दादा, का हका मारे हवय सारा बेटा मन ह। हाँ।